तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। जिगु भेष महर्जन खः। जि संगीतय् सुरुवात धायेमाल का। संघर्ष यानाच्वना। एल्बमय् जिगु नि न्ह्यपु दु, छगू संगीत जुल। अले एल्बम नां चाहिँ छ वीणा जुल। जि कम्पोज ला जिं यानागु खः, शब्द जिगु हे खः। अले अन वया चाहिँ सान दाइ अनिता धाःम्ह स्वम्हेस्यां म्ये हालीगु दु छपु नं दु। अले फिरोज बज्राचार्यं चाहिँ म्युजिक कम्पोज यात। अन वया जुगल डंगोल इपिं निम्ह हे खः। जि ला रहरं धयासां नि आः थःके कम्पोज यायेगु चाहिँ खुबी दत, खुबी दुबलय् चाहिँ आः थःके तया जक तयां ला मजिल। अय् हिसाबं आः पिकया माल धयागु हिसाबं पिकयागु खः। जिं स्यना स्यना। जिं कलानिधि स्यना, अन वया ब्लड थन्डरय् स्यना। अले मेगु बाद चाहिँ जि छेँय् प्र्याक्टिस याना। जि वर्ष ला मस्यना, कलानिधि अले 6 महिना, अन वया उखे 6 महिना, अले दीपक बज्राचार्यके नं जिं गिटार नं स्यना। न्हापायासां नि जिमिसं पिकाइबलय् चाहिँ, जस यङतय्सं पिकाइबलय् भिन्न हे दु। आः गुलि नं थ्व सुमन दाइपिन्सं, इमिसं पिकायेच्वंगु चाहिँ नेवाःपन वः, जिमिगु चाहिँ नेवाःपन उलि हे मवःच्वं। आः यङतय्सं ला, जिमि पासापिन्सं ला नेवाः म्ये धाइगु बांया मलाः धकाः धाइ, छाय् धाइ धकाः जिं मस्यू होला। तर अर्ध वयस्कपिन्सं चाहिँ बांलाः धाइ, झी ककाकेबी, बाइजुपिन्सं नं बांया लाः धकाः धाइ। जि यङतय्त न्यनेत हे जि म्ये दय्काच्वनी खः। जिगु सुला सुला छपु, अन लोकंह्वाःगु छपु भिजुलाइज नं जुइधुंकल। अकय् चाहिँ यक्व बांलाः हे रेस्पोन्स वः का। गय् किसिमं धायेबा। जि ला म्युजिक थः व या एरेन्ज यात ला चाहिँ, कम्पोज यात ला चाहिँ गिटार थाना याःगु खः। गिटार थात, छगू कर्ड थात, कर्ड थाना चाहिँ अले शब्द तल, त, त, त चाहिँ वनु खः। अले छगू छगू शब्द, शब्द, शब्द जुजुं जुजुं चाहिँ थर जुनु खः। अले गुलिस्यां लोकंह्वाःम्ह मिसा छाय् मय्जु तयेमाः धकाः धाल मला। तर जितः चाहिँ मिसा यायां चाहिँ मिसा तइ खः। अब व ला पक्का खः, छाय्धाःसा थौंकन्हय् चाहिँ स्वयेगु जक हे खः। न्हापासियां सिडी कयाः पिकयां ला चान्स हे मन्त। व ला पक्का याये माः व ला। छाय्धाःसा व म्ये हाला भिजुलाइज मयाः ला धयागु सी हे मखु। जस्तै कि जिगु छ वीणा धाःगु हे सुनानं न्यंगु चाहिँ दइ मखु जि सायद। कम हे मनूतय्सं न्यन जि धयागु। भिजुअल यात ला धाःसा झी युट्युबय् तये दु जुल। अन वया चाहिँ फेसबुक मार्फत चाहिँ सेयर याना छ्वये जुल। जस भिजुअल यात ला चाहिँ यक्व जू का। सुथंनिसें जिं पियाच्वना छंगु लँपु छ मवःनि। बहनी तक जिं स्वयाच्वना छंगु लँपु छ मखंनि। छ हे वइगु आशय् जि पियाच्वनीगु खः। सुथंनिसें जिं पियाच्वना छंगु लँपु छ मखंनि। धन्यवाद। थ्व छगू ट्रेजेडी सङ खः थ्व। जस्तै मिजंम्ह चाहिँ सुरुं हे लास्ट एन्डिङ तक पियाच्वनीगु स्टाइल नि। छेँय् च्वंपिन्सं ला उलि मयाः हे धायेमाल का। छाय्धाःसा संगीतय् वनेबलय् चाहिँ पक्का नं दक्वस्यां नं स्यू जुइ, इन्कम ला दइ मखु, लस हे खः। आः चाहिँ थ्व युट्युबय् वयाः चाहिँ म्ये तयार यात धाःसा 1 लाख भ्यू वल धाःसा चाहिँ इन्कम चाहिँ वइ जुइ सायद। जस्तै भिजुलाइज नं खः, जस्तै बांलाये माल का, म्ये बांलाये माल, मला बांलाकाः चाहिँ अले, ए, नेवाः म्ये नं, ओ, उपाचा बांलाःगु म्ये दु धयागु हिसाबं अय् छगू दयेमाल धयागु का। अय् दत धाःसा अले कन्सर्ट याये जिल, बांलाः वन धाःसा। जस्तै कि विदेशय् च्वंपिन्सं सःता हल धाःसा चाहिँ अन वने माल, अन जिल, अय् हिसाबं चाहिँ इन्कम चाहिँ दइ का। झी भुगु, छु राम श्रेष्ठ धाःम्ह, इमिगु चाहिँ यक्व म्ये चाहिँ बांलात, सुमन दाइ जुल। अन वया चाहिँ आः व चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ नेवाः म्ये धाल ला नेवाः पन वल ला जक उलि न्यंसे जसो जिसेले। गुलिं चाहिँ सोखं नं वःपिं नं दइ। गुलिं चाहिँ थः इन्ट्रेस्ट नं वःपिं दइ। जिं नं धाये धइ जि। जिके चाहिँ व एरेन्ज, कम्पोज यायेगु चाहिँ खुबी दु जिके। मला अथे जुयाः जि थथे वइगु खः। गुलिं मनूत गुलिं नं सोखं नं वइ। जस्तै छम्हस्यां पिकाल धाःसा, ए, वं पिकाःबलय् जिं नं पिकाये फु धयाः अय्‌पिं नं वःपिं नं दइ। व संगीत ला पक्का स्यनेमाः। संगीतय् ज्ञान मन्त ला जे मजिनि। जिगु आः थ्व ला एल्बम ला जिं पिकाइ मखु जि छाय्‌धाःसा म्ये ला जिगु प्यपु ला रेडी जुइगु ला। निगुलिं जिं भोकल नं तये धुन। आः थ्व हे का भिजुलाइज यानाः युट्युबय् तयेगु जक का। एल्बम चाहिँ जिं पिकाइ मखु जि आः। जिं पहिला एल्बम पिकाइबलय् मला छबिना पिकाइबलय् जिगु लगभग चाहिँ 1.60 चाहिँ खर्च जूगु दु का। तर जुन उबलय् चाहिँ सिडी नं दु, लगभग थ्व 10 वर्ष दयेधुंकल जि। उबलय् चाहिँ सिडी नं दु, सिडी नं मिइबलय् चाहिँ जिं 500 पिस पिकाइबलय् चाहिँ बच्छि मी मफुत नि। आः व ला लस जुल पक्का खः जुल। निपु निं याकनं न्यने दइ का। छाय्‌धाःसा निपु ला जिं भोकल तये धुन, निपु चाहिँ भोकल तये बाकि दनि। सुला सुला धाःगु चाहिँ जिं युट्युबय् बीधुन मला, उके चाहिँ 3000 समथिङ लाइक भ्यू वयेधुंकल का। अले थ्व लोकंह्वाःम्ह मिसा चाहिँ जिं युट्युबय् तयागु मदुनि का। न्हूपिन्त नं अथे खः, व थुके संगीतय् वयेगु चाहिँ संगीत चाहिँ सय्‌केमाः। थःम्हं मेहनत नं यायेमाल। व ला पक्का माः। थ्व ज्याखँ जुल ला चाहिँ, ए, हानं थ्व ला यायेमाः खनिस का धइगु ला छगू दइ नि। आः थ्व दतले धइगु चाहिँ जिमिगु चाहिँ आः मनूतय्‌सं स्यू जुल। आः गुलि नं स्वयाच्वंपिन्सं जि ला म्हसिल नि। थ्व ला पक्का माःगु खः। दक्व स्वयाच्वंपिन्त चाहिँ जस नेवाः जुयाः नेवाः म्ये चाहिँ न्यनेमाः। हाँ, धयाः छिं याये मजि। अन चाहिँ वया चाहिँ जिगु सुला सुला धइगु म्ये छकः युट्युबय् चाहिँ स्वयादिसँ धयागु ले।